ஸ்ரீ குருபியுடன் அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று வெள்ளிக்கிழமையுடன் அஷ்டமி இணைகிறது துர்கைக்கும் காளிக்கும் மிக விசேஷம் நம் கஷ்டங்களை போக்கி வெற்றியை தரும் ஸ்ரீ துர்காதேவி ஸ்தவம் பாராயணம் செய்யலாம் இது மகாபாரதத்தில் பீஷ்ம பருவத்தில் வருகிறது குருக்ஷேத்திர போருக்கு செல்வதற்கு முன் கிருஷ்ணர் அர்ஜுனனின் வெற்றிக்காக துர்காதேவியிடம் பிரார்த்தனை செய்யும்படி கேட்டுக்கொள்கிறார் அர்ஜுனனும் கிருஷ்ணரின் ஆணைப்படி இந்த துர்காதேவி ஸ்தவம் சொல்லி அன்னையை பிரார்த்தனை செய்து வெற்றி பெற்றான் இந்த புகழ்பெற்ற ஸ்தோத்திரத்தை பாராயணம் செய்பவரது துன்பமும் அச்சமும் நீங்கும் ஆரோக்கியமும் வலிமையும் பெறலாம் அவர்களை தீய சக்திகளும் நோய்களும் அண்டாது வாழ்வில் தடைகளை எளிதில் கடப்பர் வெற்றிக்கு வழிவகுக்கும் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ துர்காதேவி ஸ்தவம் दुर्गादेवी दुर्गादेवीस्तवं श्री अर्जुन उवाच नमस्ते सिद्धसेनानि आर्ये मन्दरवासिनि कुमारिकालिकापालि कपिले कृष्णपिङ्गले भद्रकाली नमस्तुभ्यं महाकाली नमोऽस्तु ते चण्डे नमस्तुभ्यं तारिणि वरवर्णिनि कात्यायनि महाभागे कराळि विजये जये शिकिपिच्च ध्वजधरे नाणाभरणभूषिते अट्टशूलप्रहरणे खड्गकेटकदारिणि गोपेन्द्रस्यानुजे ज्येष्ठे नन्दगोपकुलोद्भवे महिषास्त्रिप्रिये नित्यं कौशिकि अट्टहासे कोकमुखे नमस्ते सुरणप्रिये उमेशाकम्बरीश्वेते कृष्णे कैटबनाशिनि हिरण्याक्षि विरूपाक्षि सुदूम् राक्षी नमोऽस्तु ते वेदश्रुतिमहापुण्ये ब्रह्मण्ये जातवेदसि जम्बूकटकचैत्येषु नित्यम् सन्निहितालये त्वं ब्रह्मविद्याविद्यानां महानिद्रा च देहिनां स्कन्दमातर्भगवती दुर्गे कान्तारवासिनी स्वाहाकार स्वदा चैव कलाकाष्ठा सरस्वती सावित्री वेदमाता च तथा वेदान्त उच्यते सुतासि महादेवी विशुद्धेनान्तरात्मना जयो भवतु मे नित्यं त्वत्प्रसादादृणाजिरे कान्तारभयदुर्गेषु भक्तानां चालयेषु च नित्यं वससि पाताले युद्धे जयसि दानवान् त्वं जम्बणी मोहिनी च माया ह्रीश्रीस्तथैव च सन्ध्याप्रभावती चैव सावित्री जननी तथा तुष्टिः पुष्टिर्दृतिर्दितिश्चन्द्रादित्यविवर्धिनी भूतिर्भूतिमतां सङ्ख्ये वीक्ष्यसे सिद्धचारणैः यैदं पठते स्तोत्रं कल्य उत्थाय मानवः यक्षरक्षः पिशाचेभ्यो नभयं विद्यते सदा न चापि रिपवस्तेभ्यः सर्पाध्याये च दं न भयं विद्यते तस्य सदा राजकुलादपि विवादे जयमाप्नोति बद्धो मुचेत बन्धनात् दुर्गं तरति चावश्यं तथा चोरैर्विमुच्यते सङ्ग्रामे विजये नित्यं लक्ष्मीं प्राप्नोति केवला आरोग्यबलसम्पन्नो जीवेद्वर्षशतं तथा इति श्रीमन्महाभारते भीष्मपर्वाणि त्रयोविंशोऽध्याये अर्जुनकृतश्रीदुर्गास्तोत्रम् सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् இதை தினமுமே பாராயணம் செய்யலாம் இந்த தினத்தில் சொல்வதால் செல்வ செழிப்பு ஏற்படும் பயம் துஷ்ட சக்திகள் தடைகள் விலகி வலிமை உண்டாகும் தேக ஆரோக்கியம் மேம்படும் காரியங்களில் வெற்றி கிடைக்கும் அனைவரும் பாராயணம் செய்து பலன் பெறுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்